हर हर महादेव, कहाँ जाथो? रुको, रुको। श्री शिवाय नमस्तुभ्यं। बोल बम के नारा हे। बाबा एक सहारा हे। बोल बम के नारा हे। बाबा एक सहारा। हर हर महादेव। हर हर महादेव। कहाँ ले हो? शिवाय नमस्तुभ्यं। भिलाई से ही। अच्छा, का बोलना चाहहू ये शिव महापुराण कथा के प्रति? लोगन मन के उत्साह जबर देखे बर मिलत हे ये बारिश में भी। वो बिल्कुल होइच हे, शिव है तो आएंगे ही ना सब चीज। शिव भक्त और सभी जन इसलिए आते हैं, शिव भगवान के सुनते हैं। जी, जी, आप मन के साल से सुनथो शिव महापुराण? लॉकडाउन से सुन रही हूँ। अच्छा, तो उपाय वगैरह करथो कि नहीं, महाराज जी बताथे? हाँ, बिल्कुल। कुछ जीवन में बदलाव? हाँ, हो गया ना। हो गया? हाँ, हो गया। चलो, बढ़िया है। चलो, धन्यवाद आप मन के। श्री शिवाय। श्री शिवाय, हर हर महादेव। हर हर महादेव। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। कहाँ ले हो आप मन? दुर्ग से। दुर्ग से आहो। तो रोज आत हो कि आजे बस आहो? नहीं, रोज आत। रोज आत। मैं आज आहूँ। अच्छा, के बजे का हो? 1 बजे। 1 बजे के? हाँ, नहीं, 12:45 होता। तो जगह मिले रहिस कि नहीं बैठे बर? मिल गए, मिल गए। मिल गए? हाँ। हाँ, चलो बढ़िया। भीगे त नहीं हो ना बारिश में? नहीं, नहीं, नहीं। छाता ओढ़ के आओ। हाँ। चलो ठीक है। हर हर महादेव दीदी। हर हर महादेव भैया। कहाँ ले हो? हमन बालोद जिला ले हन। बालोद जिला। घर जात हो दीदी? घर जात हन, हाँ। अउ नहीं रुको पूरा दिन? नहीं, अब आना जाना तो लगे रहिथे। ऐसे ना? हाँ। चलो बढ़िया है। हाँ। पंडित प्रदीप मिश्रा जी जो शिव महापुराण कथा बताथे, ओकर बारे में का बोलना चाहू आप मन? कथा के बारे में तो बहुत कुछ बोलना चाहथन, बहुत अच्छा बताथे, जो उपाय बताथे वो उपाय भी करथन, ओकर से हमन ला फल भी बहुत कुछ मिले हे। मिलत ना? हाँ। दाई, हर हर महादेव। कहाँ ले हस दाई? मड़ोदा ले। मड़ोदा ले रेंगत आहस? हाँ। कि गाड़ी उड़ी में आहस? रेंगत तो आहन, कहाँ कौन गाड़ी में रही हम लोग? अच्छा, अकेला हस कि घर वाला मन नहीं आए हो? एके झन आहन। एके झन आहस? हाँ, हाँ। चलो बढ़िया है, तो रोज आबे? हाँ, रोज आहूँ मैं। का बताइस आज के कथा महाराज ह? अब भुला गेन तो का, उही का सुनथन अउ भुला जाथन। चले, ठीक है, त ले घर में सुनता करबे, का बताइस, ठीक है? हाँ, हाँ, हाँ। हर हर महादेव दीदी। हर हर महादेव। कहाँ ले हो? कसारीडीह से। अच्छा, के बजे का आए रहो भाई? हमन 9 बजे आहन भैया। हाँ, तो कुछ खा पी के आहो कि नहीं? नाश्ता करके आहन भैया, अभी जाबो तब खाबो। तो यहाँ मिलिस नहीं है का कुछ? अभी हो प्रसाद मिलिस हे। हाँ। बाबा कृपा से जहाँ जाबे वहाँ प्रसाद मिलना खाए पिए कमी नहीं होए। कमी नहीं होए, भोलेनाथ सब भंडार सबके भरे हुए रहिथे। यहाँ पानी बादर में लेकिन आत हो। भोले बाबा के बुलावा हे भाई, ओ अति आनंद आवत त तो आय ल पड़ी, भोलेनाथ खींच के लावत हे। छत्ता उत्ता दिखत नहीं है दीदी? हमर रेनकोट में आन, स्कूटी में आन भैया। चलो बढ़िया। हाँ। चलो बढ़िया, धन्यवाद दीदी। धन्यवाद भैया। तो देख सकत हो संगवारी हो, शिव भक्त मन के उत्साह जबर देखे बर मिलत हे। हर हर महादेव। हर महादेव। का खजानी धरे हो दीदी? ए तो रखिया पाग लेगत हन। श्री शिवाय नमस्तुभ्यम। हाँ, आज के कथा म का बताइस महाराज जी ह? श्री शिवाय नमस्तुभ्यम। जी। आज के कथा में ये बताए हैं कि हमको ना अपनी श्रद्धा और आस्था को छोड़ना नहीं चाहिए। हाँ, हाँ। और हमेशा त्याग की भावना करके अपना स्वार्थ न देख के दूसरे का भी सहयोग, मतलब, देखना चाहिए। भला करना चाहिए। भला करना चाहिए। जिस प्रकार से राजा ने जब शिव भगवान के सामने आए तो ये मांगा कि उनको शिव ने बोला कि आपको क्या चाहिए, तो उन्होंने अपने निजी स्वार्थ को छोड़कर कहा कि मेरे साथ मेरे पूरे प्रजाओं का क्या हो, कल्याण हो। धन्यवाद। धन्यवाद दीदी, धन्यवाद। हर हर महादेव। कहाँ जात हो? रुको, रुको। श्री शिवाय श्री शिवाय नमस्तुभ्यं। बोल बम के नारा हे। बाबा एक सहारा हे। बोल बम के नारा हे। बाबा एक सहारा हे। कहाँ ले हो? रायपुर। रायपुर ले। हाँ। घर जात हो अब? हाँ, हाँ। तो पूरा दिन नहीं रुको? वहाँ पूरा दिन नहीं रुकन ना, घर ला भी देखे लगथे। हाँ। घर के। चलो, का नाम है? संतोषी साहू। हर हर महादेव। हर हर महादेव। कहाँ ले हो जी? थनौद ले। थनौद, थनौद ले। थनौद ले। हाँ। चलो बढ़िया, कैसे लगथे? बहुत अच्छा लगथे। अच्छा लगथे? बहुत अच्छा लगथे। आप मन का बोलना चाहू? श्री शिवाय नमस्तुभ्यम। जी। बस बाबा जी कृपा है। हाँ। कृपा मिलत बाबा मिला तो मिला तो काबर नहीं मिलेगा। चलो, हाँ, बढ़िया। ऊपर से तियान पूरा परिवार आहन। जी, जी, बिल्कुल आना भी चाहिए, परिवार वाला लाओ, शिव महापुराण कथा सुनाओ भाई, बढ़िया। हर हर महादेव दाई। हर हर महादेव। बोल बम के नारा हे। बाबा एक सहारा हे। एक कन वो, एक कन नहीं रुक सकस वो, गोठियाए बर वो। कुछ बोलना दाई। बोलना नहीं आए बाबू बोले ला। ले, ते बोल दे दीदी, हर हर महादेव। हर हर महादेव। कहाँ ले हो? यहीं से, दुर्ग से। दुर्ग से हो? दुर्ग से आहन। बढ़िया लगत हे, पानी बरसात में शिव महापुराण कथा सुनत हो? अच्छा लगत हे भैया, अच्छा लगत हे। अच्छा लगत हे? हाँ। चलो ले ठीक है भाई, ज्यादा में जाम हो जाथे, हमार इंटरव्यू देखथे ते जाम हो जाथे। हर हर महादेव। हर हर महादेव बेटा, श्री शिवाय नमस्तुभ्यम। बहुत अच्छा लगत हे बेटा। अच्छा लगत हे। हाँ, हाँ। कहाँ ले आए रहो दाई? मैं ह मड़ौदा ले आए हूँ। अच्छा, के बजे का हो? मैं आए हूँ, 11:30 बजे के आए हूँ। अच्छा, जगह मिले रहिस बैठे बर? हाँ, जगह मिले रहिस, जगह इसने मिलथे बेटा, अब का करबे, हम बाबा के दीवाने हैं तो जगह कहाँ है? अउ कहाँ कहाँ गे हो? अउ मैं, हाँ, बहुत जगह गे रहे हूँ, यहाँ सिंघोर गे रहे हूँ, हाँ, उज्जैन गे रहे हूँ, हाँ, बाबा के दर्शन करे बर। जाते रहिथो? हाँ, जाते रहिथन। अउ ये दे मुंगेली में होइस तभो गे रहे हन। अउ ये दे यहाँ का कथे बिलासपुर साइड में हो रहिस हे ना, तिल्दा, उहचो गे रहे हन। बहुत अच्छा लगथे बाबा के। बढ़िया, बढ़िया है। हर हर महादेव। कहाँ ले हो जी? दुर्ग से। दुर्ग से? हाँ। तो घर जात हो, रुको नहीं रात में? नहीं, घर रोजाना, रोजाना करथन। रात में घलोक बढ़िया माहौल रहिथे कहिथे, ओला नहीं देखत हो? एको बार नहीं देखे हन। ऐसे? हाँ। एक आध दिन रुकते हो तो जानते हो बढ़िया माहौल। एक आध दिन रुकबो। है नहीं? हाँ। तो आज के कथा के बारे में का बताइस महाराज जी ह? का सीख मिलिस आज के में? वो 2 तारीख के वो बोले हे ना, का बोलिस हे? काय बोलिस हे? क्या? 2 तारीख वाला ऑनलाइन पूजा करवाना है करके। ऐसे? हाँ। चलो, ठीक, ले, ठीक है। हाँ, ठीक है भैया। हर हर महादेव। हर हर महादेव। कहाँ ले हो? हम ना रिसाली गांव से। रिसाली गांव से। हाँ। बढ़िया खुश लगत हो भाई? एकदम भाई, बढ़िया होत हे, एकदम मस्त। सब झन आत हे कथा सुने बर, अउ सबके मनोकामना भी पूरा होवत हे। बहुत अच्छा लगत हे यहाँ। भिलाई में बढ़िया शिव महापुराण कथा होते रहिथे, एखर बारे में का बोलहू? अच्छा है ये पावन धरती ला, अउ ये धरती के लोग मन ला कि शिव जी के कथा सुने ल मिलत हे यहाँ। ये सबसे बड़े हमन ला पुण्य प्राप्त होवत हे। बस ज्यादा दूर हमन ला जाए ल नहीं लगत हे कि यही कहीं हमन ला सुने ल मिलत हे। बढ़िया ये सबसे सुविधा रहिथे यहाँ के बात करबो तो। बहुत ज्यादा, बहुत ज्यादा सुविधा है यहाँ तो। बाकी जगह तो नहीं गे हूँ भैया, मैं नहीं कहि सकूँ, लेकिन यहाँ बहुत ज्यादा सुविधा है, बहुत अच्छा लगत हे। धन्यवाद। श्री शिवाय। श्री शिवाय नमः। हर हर महादेव दाई। श्री शिवाय नमस्ते। श्री शिवाय नमस्तुभ्यं। कहाँ ले हो, कहाँ जात हो? हमन स्टेशन मड़ोदा ले आए हन, स्टेशन मड़ोदा जात हन हमन। अच्छा, तभी तो सिराय नहीं है, अउ बचे हो। अउ आएंगे। अउ, हाँ, आना जाना लगा रहेगा। नजदीक है ना, हमन आएंगे, हाँ, डेली आथन। कै बजे का आए रहो तुमन? हाँ, सब, हमन अभी स्कूल ले आए हूँ, तब फिर 2 बजे आए हूँ। ऐसे? चलो, बढ़िया है, बढ़िया लगथे शिव महापुराण कथा। अच्छा है, हाँ, अच्छा लगथे। सब कुछ अच्छा है। सब कुछ अच्छा है। हाँ, और डेली रोज आएंगे हमन, हाँ। हाँ, चलो। समय निकाल के रोज आएंगे। जी, धन्यवाद। हर हर महादेव। हर हर महादेव। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। कहाँ ले हो दीदी? हमन ये भिलाई मड़ोदा सेक्टर के हरन। अच्छा, तो रोज आत हो? हाँ, रोज आत हन। के साल से सुनत हो शिव महापुराण कथा? हमन 3 साल हो गए। 3 साल? हाँ। तो आप मन के जीवन में कुछ बदलाव होए? बदलाव होइस हे। हाँ, हाँ। मतलब अपन शरीर में शारीरिक कष्ट रहिस तेहू ठीक होइस हे, अउ मन में शांति बहुत है। ऐसे सुने से, हाँ। जी, चलो ठीक, धन्यवाद दीदी। हाँ। ठीक। श्री शिवाय। श्री शिवाय नमस्तुभ्यं। हर हर महादेव दाई, हर हर महादेव। हर हर महादेव। ले जा भाई, ते लकर लकर करत हस, एकन गोठियार नहीं है हमर संग, एकर गोठियार ही कहा था तो रुकबे दाई, थोड़ा रुक ना वो, एक का रुक जा ना दाई। कहाँ ले आते हो वो? मैं दुरुग। रुक बे तो एक कन। कुरुद दुलछुरा। अच्छा, तो हर जगह जाथस, हर जगह जाथस, कथा होथे त? हाँ। कैसे? ता। कैसे लगथे कथा सुनथस त? अच्छा लगथे। अच्छा लगथे? एकदम मीठा मीठा। हाँ। गुरतुर गुरतुर। पानी भीग जाबे, कुछ नहीं रहते तो। नहीं भीगे ना, छत्ता धरे। छत्ता धरे, हर हर महादेव। हर हर महादेव। कहाँ ले हो? आदर्श नगर, दुर्ग से। दुर्ग से? दुर्ग से। तो रोज आत हो? रोज आथन। तो अभी रुकव नहीं रात इहाँ? यहाँ रात नहीं रुकन। काबर? अब पानी बरसात हे, कहाँ पानी में भींगबो, देखा कहाँ रात के नहीं रुकन, चल देथन घर में। अच्छा, अउ पानी गिरत में कथा सुने ला आ जाथव भले? हाँ, भले कथा सुने बर आ जाथन, छत्ता लेके आए हन। हाँ, लेकिन रात नहीं रुकन। रात नहीं रुकन भाई। श्री शिवाय। श्री शिवाय नमस्तुभ्यं। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। चलो, बोला। बिलासपुर से आना जाना होथे। ऐसे? अभी, हाँ। हाँ। और यहाँ आप मन के तो मैं देखता हूँ बहुत। जी, धन्यवाद भैया, धन्यवाद। बढ़िया है। चलो, बढ़िया। हर हर महादेव। हर हर महादेव। ओम नमः शिवाय दाई। ओम नमः शिवाय। कहाँ ले हो? हमन बड़ धुरिया ले। बड़ धुरिया ले, अरे बाप रे, के कोस ले तो आहो? के कोस ले आ, चल बता तो। 4 कोस ले। कामे आ रेंगत हस? नहीं, गाड़ी में। गाड़ी में, हाँ। अच्छा। ले, हो गए नहीं हम। हाँ, हाँ। तो कथा सुने तो बढ़िया लगिस हे? हाँ, हाँ। तो रुक ना दाई, कैसन लकर लकर करत हस वो? नहीं, जाबो। कुछ करत हो तोला? ये देख ले, कुछ करत हो, बताते, बता भाई, कुछ करत हो दाई? नहीं, नहीं, नहीं। तो काबर डरावत हे, भगत हे? अब सियाना मनखे गाड़ी आगे, हाँ, ओकर पानी गिरत हे तो जल्दी जान दे, अइसे कहत हे तो चलो बढ़िया है, मैं ज्यादा डिस्टर्ब नहीं करूँ। ले जा दाई, वो दा, जा दाई, जा। हर हर महादेव। हर हर महादेव। कहाँ ले हो दीदी? हम लोग राजिम से आए हैं भैया। राजिम से आहो? जात हो अब राजिम? हाँ, राजिम जाएंगे। तो रुको नहीं, बढ़िया पानी बादल में मस्त यहाँ रुको, कथा सुनो, खाओ पियो। सुन लिए हैं, आए थे जो मतलब बाबा का कथा सुने, बहुत अच्छा लगा। अब घर जाएंगे, बारिश अलग हो रही है। तो कथा सुने से का सीख मिलथे आपके? बहुत सीख मिला, मतलब ऐसे प्रदीप मिश्रा मतलब भोलेनाथ का अवतार माना जाता है और मैं खुद मतलब प्रैक्टिकल करके देख चुकी हूँ और मेरा भी बहुत सारा प्रैक्टिकल जो बहुत सफल हुआ है। ऐसे? चलो बढ़िया है। पानी गिरत, ले जाओ दीदी, ज्यादा श्री शिवाय नमस्तुभ्यं। हर हर महादेव। बने रहो मोर मितान चैनल में।